भरतरी जी महाराज की जय हो। हाँ तो देखो प्यारे सज्जनों, अब ये भरतरी जी महाराज का दूसरा भाग चाल रिया छे। अब कांई हो छे, अक वो पान देर भरतरी जी महाराज विक्रमजीत अर मैणावंती। अरे, अरे। चारों का चारों जाळ का पेट में बैठ्या ही छा। अर अठीने नाहरणी हूँ टाबर ने बाबो चुखा री। जय हो। थोड़ी सी बार पाछे एक दयामल बणजारा की बाळद आ री छी, तो सारी की सारी बणजारियां बणजारा से कहबा लागी कांई। हाँ। अरे बणजारा रे म्हारा, अरे कांई रे कर लो रे आग। अरे बात रे तुम्हारा बणजारा, कांई रे कर लो रे आग। बात रे तुम्हारा बणजारा, कौन रे कर क्या नार और नार। बणजारा रे कोड मत न। अरे भैया। फसवा दीजो बणजारा पे। तुम्हारा बणजारा, मत न रे फसवा दीजो बणजारा पे। तुम्हारा बणजारा, कौन रे दर पे नार रे। सुणी बणजारियां की बात न लागी तन बदन में आग। आग। एडी का भभका चोटी पहुंच गया, टांडा ने लियो डाट। डाट। ओ साथीड़ो म्हारो रे, म्हारो नर नाहरणी। अरे नार, नर तुम्हारा साथीड़ो, म्हारो नर, म्हारो नर नार और नार, नर तुम्हारा साथीड़ो, पाथर डाला नार बन गए माए। बणजारियां कह री है, बणजारा, आगे चाल कर कांई बात री करो लो तो से नार नाणी कोनी डरप्या। अरे। कांई ऐसी मत कर दीजिए, बणजारियां पे पीसणा फसवा दीजिए तो बारी कते। हाँ, पहले वाली बात ना, घोड़ा नावड़ कोनी। हाँ। कोई लोठा के पाने पड़ जावे। या बात सुणता ही तो बणजारा का तन बदन में आग लागी, एडी का भभका चोटी पहुंच गया, चलती बाळद ने रोक दिया, बोल्या, अरे की साथीड़ो, ठहर जाओ। ए! ओ भाई, हाँ। अगाड़ी पाछे चालण ला कोई नार नाणी बताओ जन म्हारो। लो उठ रे नगारा वाला, थारा डंका लिया डंका। 500 जवान घोड़ा पे जे उठे ही मुड़ गया, गर्द समाना में छा गई। नार बोले कि नारणी मरगा आपां। अरे। अगर जे जीव चोखो लागे तो भाग चाल म्हारी नारणी, टाबर ने तो फेर संभाल लेला आपां। आओ। तो टाबर ने नार नाणी छोड़ भाग छूट्या। वो फेर रोबा लगो। जाओ, जाओ। बणजारा ने दिखे, बोले, साथीड़ा ठहरो। घोड़ा ने रोक दियो, बणजारो घोड़ा के नीचे उतर गयो। जाओ, जाओ। टाबर ने फर फर देख रियो। आज पाछे टाबर ने उठा लियो बणजारो। गोद में तुम्हारा प्यारा जी, टाबर ने रे उठा लियो बणजारो। गोद में रे बेटा सा, ल्याव जर ल्याव जर टांडा के माए। अरे ल्यो री म्हारी बणजारियां ओ। आज कांई लिया? आज मने बेटो दे दियो री विधाता। नाथ, बीर तुम्हारे बणजारियां ओ, बेटो दे दियो री विधाता। नाथ, बीर तुम्हारे बणजारियां ओ, राजीव का धरी भोळा नाथ। बणजारा का टांडा में कई बाजा गिया बाज, दिल दिल राजी हो रिया, पुत्र बधाई रयो सभा में बाट। ओ याकी बणजारियां गावे जी मंगला। गावे वीर तुम्हारा राजा जी, बणजारियां गावे मंगला। गावे वीर विधाता, गरा गरा लड़ा वचला। बणजारो ले आयो, गोद के मांयने उठा लियो। जो। आ टांडा में ल्यार के बोलियो, बणजारिया हो, आज तो म्हारो भगवान ही राजी हैगो। अरे, अरे। आज मने भगवान बेटो दे दियो, बेटो। बेटो। की गाना कुण को की कोई गव्यो? बचकणिया से बेटो, बचकणिया। मैं सिंह पर चढ़ायो तो नाम सिंहपति राखूंलो। और म्हारा स्यालकोट को राजा मैं नहीं बणाऊंलो। तो देखो, बणजारा का टांडा में कई बाजा बाजगा, बणजारो पुत्र की बधाई बांटबा लागो और बणजारिया मंगल गाबा लागी। ओ, नाच कूद रिया, धमक जुड़बा लागी। नैन्या गाबा लगी, नैन्या। जगा नैन्या। अरे नैन्या थारो पालणो गेला ज्यूं सामी साळ रे, नैन्या थारो। नैन्या रे थारो पालणो, गेला ज्यूं रे सामी साळ रे, नैन्या थारो पालणो। आवतड़ा जावतड़ा थारा बाबा जोड़ा दे दे रे, नैन्या थारो पालणो, गेला ज्यूं सामी साळ रे, नैन्या थारो पालणो, गेला ज्यूं सामी साळ रे। फूल रे नैन्या फूल रे, तू ही दूध पतासा पी रे तू। फूल रे, दूध पतासा पी ले रे, नैन्या थारो पाल, गेला ज्यूं रे सामी साळ रे, नैन्या। तो देखो, अब टाबर ने बणजारो लेर चाल दियो। दोरा दो बर नैन्या। और अब बखा के मांयने पांच में से चार रहगा, कुण कुण? एक तो वां की माँ पानदे। अरे। एक बहन मैणावंती, एक वां को भाई विक्रमदीत, और एक वा भरतरी जी महाराज। जो। ये चारों का चारों जा रिया। डटके, डटके। चालता चालता है ना 10-12 वर्ष बीत गई और एक तालाब आगो जी, तालाब को नाम तो डोबा ताल। ताल। उनकी पाळ के ऊपर एक बड़ का पेड़ के नीचे बैठगा। जब पानदे देख बोली कि ये बेटा, या बड़ को पेड़ ऐसो जाणे घर ही छे, आपां चौमासो ई बड़ के नीचे निकाळां। अरे। वीर विक्रमादित्य देख बोले, मैं पहरा लगार देख लूं, कहीं गड़बड़ तो नहीं छे। हाँ। आया कब करे बड़ में, बावड़िया में। यां में जंत, भूत, पलीत, हाँ, चुड़ैल। गड़बड़ा बकरे छे। गड़बड़ा बकरे छे। लकड़ी का तीर कमान बणा लिया। वां की माता पानदे, बहन मैणावंती और भरतरी जी महाराज ये तीनों सोगा। वीर विक्रमादित्य जी महाराज पहरा लगावा शुरू कर दियो। वहीं बड़ के मांयने एक चकवो और चकवी रह छा। आधी रात की टेम हुई, वे दोनों जणा बतलावा लगा। विक्रमदीप जी महाराज ऊबो रे सुणबा लागो। बहुत बढ़िया। चकवी बोली कि चकवा, हाँ। कोई बात को जे, रात कटे घणी लंबी चौड़ी रात छे। के चकवी, कांई बात सुणाऊं, अगर आज की रात कोई मने मार कर खा जावे ना। अरे, अरे। वा तड़के दिन उगता ही वा इंसान शहर उज्जैन को राजा बण जावे। देखा तू सुणा, हाँ। तू मरे तो कांई काम आवे? खाल काढां कांई जांगा थारी खाल। चकवी बोली कि ए चकवा, अगर जे तोने खाबा से वा राजा बण जावे, तो कोई भी इंसान मोने भी मार कर खा जावे, वा जियलो जतरे ही। अरे रोजीना की उगेलो एक लाल वीर तुम्हारा चकवा, रोजीना के उगेलो एक रे लाल वीर म्हारा चकवा, जे भी खा जाव रे मोने मार। अतरी सुण ली विक्रमदीत उठा लिया तीर कमान। कमान। अरे चकवा और चकवी दोन्यां ने लिया मार। मार। रोचक विलखा गयो रे विकरमा। भाई रे मन में सोचे होती आ गई है जी पर। चकवी कह री कि चकवा, अगर जे कोई भी इंसान मोने भी मार कर खा जावे, अरे! वा जियेलो जतरे ही रोजीना की एक लाल उगेलेलो। बहुत धन्यवाद। तो या बात विक्रमदीप जी महाराज सुणी रिया सा। हाथां में तीर कमान चाई, वो चकवा और चकवी दोनों ने मार कर नीचे पटक लिया। बहुत बढ़िया री। अच्छा, चकवी ने तो खुद ही खागो। ले रे। और चकवा ने भरतरी जी के सराणे धर दी, भाई उठ लो, खा ले लो। चाब ले लो, चाब ले लो। अब सुता ने कुण जगावे? हाँ, चाब ले लो। फिर कांई विचार लगाया कि थोड़ी सी रात रही, जब प्रभात की टेम आगी, आपां भी सो ल्यांगे। हाँ। तीर कबाण ने पटक कर वो भी सोगा। और नींद आगी। ऊंई बड़ के मांयने एक सांप रहो पीवल। अरे। वो बड़ का पेड़ के नीचे उतर कर आयो, विक्रमादित्य जी महाराज की छाती पर मुंडा के मायने मुंडो पटक लियो। जे भी सांस ले जिने ठोड़ को ठोड़ डाट निगल जावे, जतरा भगवान सांस दे रहा था, जतरा सांस निगल कर ओठो बड़ का पेड़ में चाल दियो। नहीं, बढ़िया रियो। ऊं टेम पर वां की माता पांदे ने चेत गो। आंखें खुलते वा झांकी तो वो सांप जातो दीख गयो। अरे, अरे। पांदे विचार लगा रिया, कोई ने खा तो न गयो। हाँ। भाग र भरतरी जी महाराज ने जगाई। भरतरी जी महाराज तो बैठे और चकवा ने खाबा लगा। जाओ, जाओ। मैणावती ने जगा ली। अरे। ए जी पण कोन जागत विक्रमा। अरे लाल मारा उठ रे, उठ रे। या काई सो गियो रे सुखी। अरे। माता पानदे देख रही बेटा ने सांकड़े जार। मूंडा में जाग आ रिया, बगल में पड़्या तीर कमान। ओ पछाड़ो खा गई रे माई वाली। अरे जाणे कोई सावण की बोल। तो देखो, नहीं जागे वीर विक्रमादित्य, माता पानदे जगा रही, लाल मारा उठ रे तू, ऐसो काई सोगो सुख भर नींद। नींद। माता पानदे बेटा ने देख रही सांकड़े जार, मूंडा में तो जाग आ रिया, बगल में पड़्या तीर कबाण। कबाण। देखता ही वा पछाड़ो खा गई, कोयलियां कुरला गई, बहुत बड़ी करी विधाता नाथ। नाथ। सारा पखा मोने ही दे दिया, वा केई एरा कर कर रो री। हे भगवान, पहली कोने छोड़्या म्हारा पीर सासरा में, डोले छी बखंड उजाड़। अरे। एक टाबर ने बणजारो लेगी और एक ने डस गयो कालो। या कह कह कर वा रो रही। अरे। आखिरी में भरतरी जी महाराज कहबा लगा कि माँ रो मत, आपणी समय बगड़गी माँ। अरे बगड़गो। आपणे घर बार भी कोने, आपणे में विपता पड़ रही छे। अगर घर बार होता और घरां या मर जाता तो अच्छी तरह से चाल चलाव कर देतो। जय हो, जय हो। अब कोडी नहीं पल्ले और मियाँ जी मुलकता ही चल। एक बात बता माँ। अरे काई सूं लगाऊं बाई को दाग, म्हारी माता, काई सूं लगाऊं बाई को दाग, म्हारी माता, जाको बता दे मोने ज्ञान। मत रोवे मत बलके म्हारी माँ, तू धर दिल में विश्वास। विश्वास। मैं जाऊं कोई शहर में, तू रीजो लाश कई पास। ओ मजूरी करूं लो री से घर के माय, अरे म्हारी माता, मजूरी करूं रे शहर के माय, अरे म्हारी माता, बठे तो रीजो री लाश के पास। अरर भरतरी रोती छोड़ी जजमाई वाकी। रोती छोड़ी जजमाता, राजा ज्ञानी बाई की छोड़ी लाज। के माँ, मैं म्हारा भाई को दाग काई से लगाऊं? अरे। खैर कोई बात कोनी, तू ई लाश के पास में बैठी रीजे। हाँ। मैं कोई शहर में जाकर मजूरी करूं लो और खप्पन खाटी को सतनो कर पाछ विक्रमजीत को दाग लगाऊं। जहो। माता बहन ने रोती छोड़ करे, भाई विक्रमजीत की लाश ने छोड़कर मजूरी करवाने चल दिया। हाँ जी, बहुत धन्यवाद थाने। चलता चलता शहर उजीण आ गई। अरे। उजीण के चारों मेर कोट खच रियो छो और दरवाजा बंद हो रिया छा। दरवाजा के माले जार बैठगा, भाई, ये दरवाजो खुले लो, जदी शहर के मांयने चलांला, कोई मजदूरी मिलेगी तो मजदूरी करांला। तो देखो उस शहर में काई बवाल छो, कोई भी राजा राज करे छो ने, वा दन दन में राज कर ले छो। हाँ। रात ने तो मर जाओ, डर का मारे कोई राजा ही कोनी बणे सा। गांव का लोग बाग बोले, रे भाई, राजा बिना नगरी सूनी चौकी कोनी लागे। अगर इयां राजा कोई नहीं बणे, सवारा की टेम पे कोई भी दरवाजे मिल जावे के उन्हें ल्यार जबरन से राजा बणा दे पकड़ो। तो जंदाड़ जार दरवाजा खोल्या, भरत जी महाराज बैठे छा। अरे, अरे। हाथ पकड़ ले जा रही है, भरत जी बोले, कोनी कि चल। चल। के भगवान, म्हारी माता और बहन ने मैं रोती छोड़ आयो, म्हारा भाई विक्रम की लाश छोड़ आयो, मजूरी करवा ने आयो तो पूछां तार की चाल। चाल। चल भाई, कोड़ ले जाओ जी। ये स्टेडियम ले जाओ किंग में। तो देखो, भरतरी जी ने आमकास में लिया, अरे। नुआ धुआ कर कपड़ा परा दिया, शस्त्र पाती सौंप दिया, शहर उजीण को राज तिलक दे दिया, भरतरी जी महाराज ने उजीण का राजा बणा दिया। जाओ, जाओ। तो राजा बणकर अब वो भूलगा, भूल्या जजमाई वाकी। बण नैर भरतरी बोल्या चर बोल्या जजमाता, बण नर राजा ज्ञानी बाई वीर बोल्या धन बन में लाश वीर विधाता, किया जर गे आज उजीण गे माय। भूल गया माता और बहन नर भाई विक्रमदीत की लाश। लाश। करबा आया मजूरी, मिल गयो शहर उजीण को राज। राज। ओ राजपणा ई म्हारा सबना। भूल गा र तुम्हारा राजा जी, राजपणा। माता और बहन ने भाई विक्रमजीत की लाश। अरे। मजूरी करवा आया जा मिलगो शहर उजीण को राज। राज। तो देखो, भरतरी जी महाराज बैठा और उंडे आधी रात की टेम पे एक दुर्गा आ री काळक्या। हरि भगतों का कारज सारण री म्हारी जाग जाग माँ काळी। भगतों का कारज सारण री म्हारी जाग जाग माँ काळी। जंगल विच कारज सारण री म्हारी जाग जाग माँ काळी। जाग जाग माँ काळी, म्हारी रखो लाज महाराणी। भगतों का कारज सारण री भैया जाग जाग माँ काळी। जंगल विच कारज सारण री दुर्गा जाग जाग माँ काळी। जाग जाग माँ काळी, म्हारी रखो लाज महाराणी। जंगल विच कारज सारण री मेरी जाग जाग माँ काळी। भगतों का कारज सारण री दुर्गा जाग जाग माँ काळी। तो देखो, उंडे या लखाकारी जी, जागे सो तो पावे, सोवे सो खोवे। खोवे। भरतरी जी महाराज बैठे रिया, रात ने सोया कोनी। आधी रात की टेम हुई और एक काळक्या माता राजा भरतरी जी ने मारबा ने आ री। जो। वा आती दीखी भरतरी जी महाराज हाथ जोड़ बोले कि जय हो जगदम्बा, हे भगवती, तू मने खूब दर्शन दिया। जो। आज तो म्हारा सारा ही पाप कटगा। हाँ जी, आज तो ऐसा उजाळो होगो। भरतरी जी बोल्या, बा जगदम्बा बोली कि भरतरी, पाप कांई, मैं तने मारबा ने आई हूँ। अरे भाया, उंडे कई राजा मरगा जिने मैं ही मार घाली। जो, जो। राज वा ही करेगो जे म्हारी भेंट पूजा देलो। अरे! तो कि मने तो थारो ठीक ही कोनी, मने तो ठीक तो पड़्यो छे। अब तो मैं तड़के दे सकूं छूं। हाँ। या सुणते वा काळक्या ओठी मुड़गी। दूसरे दिन भरतरी जी महाराज दिन उगते ही दरवाजा से लगा राज गद्दी ताईं फूल बछवा दिया। अरे, अरे। अंतर छिड़का दिया, बाटी बाकला भैंसा बंधवा दिया, जगह जगह नौकर खड़ा कर दिया कि कांई भी चीज मांग ले, वा ही ला कर दीजिए। अरे। और खुद भेंट पूजा लेकर राजगद्दी के ऊपर बैठगा। तो दूसरे दिन वा काळक्या आई, दरवाजा में घुसबा लागी और उणे कई चहल पहल दीखी, वा तो मगन की। हाथी की नाईं घूमबा लगी, कहती, अरे राजा भरतरी, हाँ। आज तो तू मांगे सो ही मांग ले रे, मैं थारे ऊपर खूब ही प्रसन्न है। राजी है कि राजी? कितना की बैठ लो ना, कि नहीं, पहली मांग। अरे। तो कि वचन दियो। वा काळक्या वचन दे दिया। भरतरी जी बोले कि देख जगदम्बा, अने कोई भी राजा राज करे, उणे मारजे मत। हाँ। भेंट पूजा तो ले लीजे, पण 15 दिन पहले कह दीजे, 15 दिन के पाछे भेंट ले लीजो। अच्छा कि भरतरी, आज से मैं उजीण की भेंट छोड़ दी, मैं ऊं कने लूंगी, जे म्हारे कने कारज मांग लो। अरे! उजीण में म्हारी पूजा राख, ना मेट मत करे। हाँ। कि जा, जतरे मैं राज करूंलो, जतरे पूजा करतो रहूंलो, पाछे की पाला जाणे। हाँ। अच्छा मैं उजीण के मायने थारो मंदिर बनवा दूं। तो भरतरी जी उजीण के मायने काळक्या मंदिर बनवा रिया। अरे अठीने बड़का पेड़ के नीचे बैठी बैठी वां की माता पानदे रोबा लाग री। भरतरी जी की बाट भाळ री कि आयो कोनी, कांई बात है कि। म्हारा लाल। म्हारा लाला की बच जावे जान, राणी हर्षे हर्ष करे। जाओ। दोनी माँ और बेटी बैठी बैठी रो रही। गोदी के मांयने विक्रमादित्य की लाश धरी। अरे, अरे। हे भगवान, आज भरतरी जी ने किया सात नगा, न जाणे वा कोड़ी जार उलझगो, वा भी मरगो कांई, अगर जीवतो तो जरूर हार हाँ, तो भाई साहब। मैणावंती बोली कि माँ, म्हारा एक भाई ने बणजारो लेगो और एक ने कालो नाग डसगो। डसगो। अरे एक तो जी आपां ने छोड़ गयो, आपणे संसार में कोई कोनी रियो ने। अरे। क्यां बेटी, आपणे तो कोई कोनी रियो। अगर अब आपां मर जावां तो आपणो दूसरो जन्म सुधर जावे। हाँ। तो वीर विक्रमादित्य की लाश ने गोदी में से उतार कर उन दूरी धर दी। अब वरमाळ छांड रही माँ बेटी, अब पड़ कर होमा ध्यान। हाँ, वरमाळ छांड रही माँ बेटी, अब पड़ कर होमा ध्यान। वरमाळ छांड रही माँ बेटी, अब पड़ कर होमा ध्यान। हाँ जी, वरमाळ छांड रही माँ बेटी, अब पड़ कर होमा ध्यान। हाथ पकड़ कोई जण नर लागी। मांयूं ने आया, आया जी भगवान। राई तोरे सूं अरज करे रे म्हारा लाला की बच जावे जान, रायणी तोरे सूं अरज करे रे म्हारा बन्ना की बच जावे जान, रायणी तोरे सूं अरज। अरज करे रे हरि का भजन करे। म्हारा लाला की बच जावे जान, रायणी तोरे सूं अरज करे रे म्हारा बन्ना की बच जावे जान, रायणी तोरे सूं अरज करे। धर्मस काढ़ा पीवल सांप ने धराया विक्रम रा साथ। हाँ, धर्मस काढ़ा पीवल सांप ने धरा विक्रम रा साथ। धर्मस काढ़ा पीवल सांप ने धराया विक्रम रा साथ। अरे धर्मस काढ़ा पीवल सांप ने धरा विक्रम रा साथ। जिंदा हो गया वीर विक्रमा। जाने उगेली लाल, रायणी तोरे सूं अरज करे म्हारा लाला की बच जावे जान, रायणी तोरे सूं अरज करे म्हारा बन्ना की बच जावे जान, रायणी तो अरज करे। अरज करे रे हरि का भजन करे। म्हारा लाला की बच जावे जान, रायणी तो अरज करे म्हारा बन्ना की बच, रायणी तोरे सूं अरज करे। कि म्हारा लाला की बच जावे जान, राणी हर्ष अर्ज करे। अरे! विक्रमादित्य की लाश ने उतार कर दूरी धर दी कि बड़ के माळे चढ़ रही दोनी माँ और बेटी, पड़कर होमा आपणी जान। जान। हाथ पकड़ कर कूदबा लगी, जी टेम प्रगटिया शंकर भगवान। भगवान। तो शंकर भगवान प्रगट होगा और वो बड़ का पेड़ के नीचे इता नी आई, जाणे कोई हाथ पकड़ नीचे उतारी। जो। हंसबा लगा, भाई देख कांई करी जो। कि बाबा, म्हाको संसार में कोई कोनी, म्हे बहुत ही दुखी हैगा। अगर म्हे मर जावां तो म्हाको दूसरो जन्म सुधर जावे। जाओ, जाओ। कि नहीं नहीं बेटी, थारो यही जन्म सुधर गो। इयां कहकर शंकर भगवान बड़का पेट में से पीवल श्याम ने निकाल लिया। अरे, अरे। जतरा भी विक्रमादित्य का सांस निकले, अतरा सांस उठा धरवा दिया। बहुत धन्यवाद। वीर विक्रमादित्य जी महाराज जीवता हैगा। और तालाब के मांयने मुंडा धोया, पोला गिरे री लाल उगेल दी। फिर बोले कि माँ, भरतरी जी कोड़े गया? के बेटा, तू मर गयो तो भरतरी जी तो मजूरी करवा ने गया, जो उठा ई कोना है, न जाणे कोड़ी जार मर गो। अरे। अगर जीवतो तो वो जरूर आर संभालतो। जय हो। विक्रमादित्य जाण गो, अगर जे मैं लाल उगेल दियो, तो अभी शहर उज्जैन को राजा बण गयो। अरे। राजपणा के मांयने भूल गयो, भाई से भाई मिलवो मुश्किल। खैर, कोई बात कोनी, कोई दिन म्हारा भाई ने याद जरूर आवली, जरूर याद आवली तो म्हाने लेबा ने जरूर आवलो। तो देखो वो शंकर भगवान का भजन करवा लगा उंडे तालाब की पाळ पे, शंकर भगवान भी उंडे धूणो घाल दिया। हाँ। अब वो दन दन में तो डोल्या, रात रो उठा उंडे आ जावे, शंकर भगवान उंडे पढ़ाया जा विक्रमादित्य ने दीपक राग। अरे। उंडे पढ़ाई जी विक्रमादित्य मैणावती की। दीपक राग की। हाँ। बहुत धन्यवाद। तो देखो, अणीने कहा है जब राजा भरतरी जी एक दिन घोड़ा पर बैठ कर शिकार खेलबा ने जा रिया था। जाओ। और गांव का ग्वाल सारा ही रोता आ रिया था। गेला मिलगा जो भरतरी जी बोले, देखो कि महाराज मैं थांके नहीं आ रिया था। क्यों? अरे। कि महाराज आज शहर उज्जैन में एक भी गाय कोनी, सबने डाकू लेगा। जाओ। डाकू लेगा क्या? कोड़े गया जे? अंधेर गया। तो वो गवाळिया खोज बताओ, एक भरतरी जी महाराज गाय लेबा जाओ जे। सतवंती सूरा जणे बड़भागण जणे दातार। दातार। लक्ष्मी तो साधु जणे भाई, कूड़ जणे संसार। संसार। जरणी धरणे तो ऐसा जणे जैसे महान मर्द। मर्द। समंदर खांडा पकाळ यार, काबल पारी हद। हद। अरे अलख रटोई ने जी बाबा भोळा नाथ। काळ तुम्हारा राजा जी, अलख रटोई ने जी शंकर भोळा नाथ। कायर भरतरी हर बदला के गिर बेड़ा पार, सतवादी वो राजा भरत। अर दरगड़, दरगड़ी है जी घोड़ा। सारे यार राजा ज्ञानी का दरगड़, दरगड़ हो जी घोड़ा। सारे आयर भरतरी का जाव जल बन के माए। ओ जाकी गर्द उड़राई है जी। अरे मान वीर तुम्हारा प्यारा जी, गर्द उड़राई है जब ऐसे मान वीर विधाता, दाबक दाबक हो घोड़ा जा रे। घोड़ा पहुंच गया चूचक नगरी के बाजार। बाजार। जाकर देखा राजा भरतरी, डाकू बैठा 2500। ओ जाजम रे बछराई चीर पीळा। पाट गिर तुम्हारा राजा जी, जाजम बछराई चीर पीळा। पाट गिर विधाता, गरे गरे उड़ रही चितमत वाल। हाँ, तो देखो, गायक को नाम हीरानाथ जोगी, गांव मारो चाटू, किंग स्टूडियो के मायने श्याम रेडियो। अरे गांव का समर सजी देवी। अरे देव दान राजा क्या है? गांव का समर सजी देवी। देव दान विधाता, तेरी रे लगावला बेड़ा मारी पार। राजा भरतरी का घोड़ा जा रिया, पहुंच गया छूछक नगरी के बाजार। बाजार। जाकर देख्या राजा भरतरी डाकू बैठा 2500। हजार। जाजम बिछ री पीला पाट की, गहरी सी उड़ रही मतवाळ। ताल ठुमक लगा। राजा भरतरी जी देखते घबरागा, ओ ढाई गांव ओड़ी मुंडा कर लिया। अरे। गांव का समरे देवी देवता, म्हारी थे ही लगावला बेड़ा पार। अरे। आज म्हारी जगदम्बा काळ के आज पड़गो थारे सारू काम। अगर आज म्हारी जीत जावे, जब म्हारो यही प्रण छै के राजपाट पाछे करूं, पहली 12 वर्ष भगवान की भक्ति करूं। अरे। भक्ति को नाम लेता ही, अरे 52 बरों यजी 64। अरे जोगणी तुम्हारा राजा जी, 52 बरों 64, जोगण्या रे विधाता, 56 करवा हो लगिया डाके। 52 बरों 64 जोगनी, 56 कलवा गिया डाक। डाक। मत घबरावे राजा भरतरी, देली जगदम्बा काळ का साथ। ओ धूणी रे हूँ मैं दीजी राजा। अरे आगी जरद महाराजा की, धूणी रे हूँ मैं दीजी राजा के। आगी जर विधाता, खांडो रे उठा लिया बीजळ सारे। कि 52 बरों 64 जोगनी, 56 कलवा कूद पड़्या। अरे! अरे मत घबरावे राजा भरतरी, तने लाखां मार पार कर द्यां। हाँ। डरपे मत, बार संकला बणा द्यां सबका। हाँ भाई साहब, ले बैठा, ले बैठा। तो राजा भरतरी जी महाराज के दूणी होशियारी आ गई। बोले, डाकुआं से, भाई आओ जे सर उजनी से गाय ले आए, जो संभला दे। दो। ले आए तो कोई बात कोनी, पण वां को ग्वाळा को। मैं आगा मैं। सारा ये सब लगा रे, ग्वाळ तो देखो ग्वाळे। अरे। अरे भाया, थारा जैसा ग्वाळिया घणा आया, पण एक भी जीवता कोनी गया। अगर म्हांकी नहीं माने तो मैं जार देख सबकी मुंडे की बांध बाल ठकरी। जाओ। थारो जीव चोखो लागे भाग जा। भरतरी जी महाराज बोले कि कोई बड़ी भारी बात थोड़ी छे, दो लड़ जावे एक हारे ही छे। हाँ। के तो टांक जाओ नहीं ठका जाओ। ठका जाओ भाई साहब। और ओटो बोले ही जाओ जरा, ले बैठो रे ने। लौट रे। नौबत का डंको लागो, 2500 डाकू उठ बैठे, भाला से भाला को जाणा आमर में बिजळा चमके छे। जाणा सावण की बादळी बरसे छे। राजा भरतरी जी ले जगदम्बा काळी के नाम। अर वो झटक कूद्या, कूद्या छे जी रण के। अरे माय नर तुम्हारा राजा जी, कूद्या तन कूद्या रण के माय नैर विधाता। खांडा बाव धर बीजळ सारे। कतराक में भैरू कलवा भर रिया, रवे कर रिया कलकार। कलकार। आपस में वां का वही मर रिया और चल रही तरवार। ओ होता रे जा रिया मक्का। अरे टोंड वीर तुम्हारा राजा जी, होता जा रिया रे मक्का का डोंड वीर विधाता, जाण रे ओ बाजत होळी का टोंड वीर तुम्हारा सांवरिया, चक्का चक बाव धन वार। अरे। भरतरी जी जगदम्बा को नाम सुमरिया और झटके ही रण के मायने कूद पड़्या। तो देखो, जगदम्बा भी गाजती हुई आ री है, राजा भरतरी जी कांई करिया छे? अरे आजा, आजा, मवाली भूरा शेर पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा शेर पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा शेर पे चढ़ी। शेर पे चढ़ी, भूरा सिंह पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा सिंह पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा शेर पे चढ़ी। आजा जगदम्बा तू दुर्गा चंडी, थारा फरे भवन पर झंडी तो जोत चलती अखंडी। अखंडी। हर भगतां की राखो लाज भूरा शेर पे चढ़ी। हाँ, भगतां की राखो लाज भूरा शेर पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा शेर पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा शेर पे चढ़ी। शेर पे चढ़ी, भूरा सिंह पे चढ़ी। हाँ, आजा, आजा, जगदम्बर भूरा शेर पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा सिंह पे चढ़ी। पर्वत पे छाई हरियाली, फुलड़ा लेर खड़ा माली। बोले शंकर भोला न गळा में नागण काली। काली। अरे थारे द्वार बुला दे, थारे द्वार खड़ा छे द्वारपाल सिंह पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा शेर पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा शेर पे चढ़ी। शेर पे चढ़ी, भूरा सिंह पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा शेर पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा सिंह पे चढ़ी। आजा, आजा, जगदम्बर भूरा शेर पे चढ़ी। तो राजा भरत जी रण के मायने कूद गया। कतराक में बहरू कळवा भरे, कलकार करे आपस में, वहां के वही मरे। मरे। होता जा रिया मक्का का सा डूंड, जाणे होळी का सा ठूंठ। ठाठ। कोई कोई तो मरिया के तले जीवता घुसता जा रिया। हाँ। कोई कोई जीव बचा कर भाग छूट्या, कोई गळा मर जाकर कणा बिल लड़ रिया चकरे। दियाली है जी, दियाली। वहां डाकुआं को सरदार थो जिको नाम थो राजा गणपत सिंह। अरे। वह हाथ जोड़कर बोले कि ठहर जा भरतरी, ठहर जा, मने मत मारे राजा, म्हारे एक बाई छे जी मैं थारे लारे परणा दूंगा। तो देखो, एक श्यामदी नाम की बाई जी ने बुलाई, फेरा तो कुणका आपस में गळा माळा पटकवा दी। आज सरकारी ब्याव कर दियो, सरकारी। अच्छा, पहली यही अच्छी कि झगड़ा मारे चाहते सामो डोलो दे दे। राणी श्यामदी ने झगड़ा में जीत ली, गाय ने छुड़वा कर और राणी साहब ने लेकर राजा भरतरी उजीण में चल दिया। जाकर गायां सब ग्वाळां ने अपनी अपनी संभळा रिया। राणी श्यामदी ने महल में लेकर आया। हाँ। अब राणी साहब चारूं मेर झांक री, जो भरतरी जी कह रही है कि कांई देखो राणी साहब, तो राणी साहब हाथ जोड़कर कह रही, देखा ना चूल्हा चाकी कोड़ी से। आजी कोनी के, कोनी के जी माई थारे। बाप वीर तुम्हारा राजा जी, कोनी के रे कोनी के जी माई रे। बाप वीर तुम्हारा पिया जी, कोनी के रे कोनी के भाई को जाए वीर तुम्हारा बालमा, अकेला रे वो छोकरे का मन। अजी म्हारा पिया जी, सासू जी बना तो ही फीको लागे। सास रो रे म्हारा पिया जी, सासू जी बना तो रे फीको लागे। सास रो रे म्हारा बालमा, कोण का दागो लड़ लड़ पावे वीर भरत जी, समझो न समझावत राणी रे श्याम। भरतरी जी बात, अरे पाछली बात जण झटके आ गई याद। याद। ओ रोती रे छोड़्यायो छोर माई मारो।